गंगाधर मेहर द्वारा रचित तारासूर्य विषयटी को आम आज तार प्रश्न उत्तर करने को जाऊे। आसतु से सप्तम श्रेणी तारासूर्य विषय को और प्रश्न उत्तर करवा से जाना कौन कौन सब देती विषय जाना। प्रथम देखिए पाठ्यपुस्तक 1 नंबर प्रश्न कौन देती। 1 नंबर प्रश्न देती केउ रवि परी रश्मिमान बोली कवि कहते। तो ये कवि होती गंगाधर मेहर। से कौन कहते ना विदेशी शासक मान कठोर शासन और प्रचंड बल विक्रम परी रश्मि मान भली देखा जाउथिले मध्य आमर देशर विज्ञ विद्वान ज्ञानी गुणी मान को रवि परी रश्मिवान बोली कवि कहते। द्वितीय प्रश्न देती एटी द्वितीय प्रश्न को जिबा। द्वितीय प्रश्न देती सेमानक मनरे भय अछि बोली कवि काहेकि उपलब्धि करिसेंती। कवि कहते सूर्य दीप्तिमान आभा और ज्योति सम्मुखें दूर गगनर नक्षत्र माने तेजहीन जना पड़ी था। किंतु एठारे देशवासी मनरू भय को लक्ष्य कर कहते विदेशी शासक निष्ठुर शासन व्यवस्था आढ़ुआल से भयातुर बोली कवि अनुभव करिसेंती। आंभ भास्कर क्या लक्ष्य करी कहुई देशवासी उपरे विदेशी शासक बल विक्रम तथा निर्दय शासक को कवि आम भास्कर बोली कहते। घ नंबर प्रश्न देती आंभ भास्कर को अन्य माने कहीं क्षुद्र तारा बोली कहती। पृथ्वीवासी को सूर्य प्रचंड तेजतप पत्यमान होता बेले दूर महाकाश में सूर्य सत्व अन्य नक्षत्र मान मंडल मध्य ग्रहाधिकारवासी को सूर्य क्षुद्र तारा परिदृष्ट होता। वास्तव में सूर्य सम आचरण प्रदर्शन करुवा विदेशी शासक माने आम देशवासी क्षुद्र तथा नगण्य भाव गृहीत होता। 1 नंबर प्रश्न देती आंभे चाहू थाऊ तांकर हृदय किए कहार हृदय चाहते। तो आम देशवासी एपरी संस्कार पाई से उपकार समालोचना करें ना। विश्व सभ्यता और विज्ञान विषय में आमको सभ्य शिक्षित कराई ज्ञानदाता कराई राज्यर जयगान कराई प्रजार प्रथम कर्तव्य बोली भारतीय माने चिंता करते। तेणु तांकर जयगान करने तथा आंबर उपकार साधन करुवा शासक को सूर्य सह तुलना करी आमे तांको उदय कामना करुथाउ बोली कवि उल्लेख करछन्ति। 2 नंबर प्रश्न देती 2टी बा 3टी वाक्य उत्तर लिखा। तारागण केवल निजर जगत को आलोकित करुछन्ति एथुरु केउं भाव प्रकाश पाइछि। तारागण सुदूर महाकाश में अवस्थापित थिबारु आमको क्षुद्र परिदृष्ट होइथांति। किंतु सेमाने सूर्यंक परि गोटे गोटे महान आलोकपिंड अटंती। सेमाने निजर मंडल रे थिबा ग्रह उपग्रह आदिवासी मानक आलोक प्रदान करथांति। सेहिपरि आम देशर विज्ञ विद्वान तथा पंडित मंडली यथेष्ट प्रभावान प्रतिभावान होइतिले मध्य सेमाने केवल निर्दिष्ट परिसर मध्य समाजर पूज्य और महान भाव परिगणित होता। प्रचार और प्रसार अभाव से बहिर्देश लोकलोचन अंतल रही नगण्य भाव विवेचित होता। विदेशी शासक वर्ग बलपूर्वक से प्रभुत्व जाहिर करी अन्य देशर मध्य सूर्य सम तेजदीप जना पड़ी था। किंतु आम देशर प्रचंड प्रतिभा माने केवल आम देश में ही परिचित होता। ख नंबर प्रश्न देती आम भास्कर को तारा राज्यर लोक मैंने एक क्षुद्र तारा बोली कवि मन में क्यों भाव उद्रेक होइछि। महत व्यक्ति माने साधारण लोकों कथार प्रतिक्रिया प्रकाश करती नहीं जहाँ वास्तव से अनुभव करते। भास्कर प्रचंड तेजदीप्त होइथिले मध्य तारा राज्य लोक मानकु ताहा क्षुद्र तारा परि प्रतीयमान होता है। तेणु सेमाने आम भास्कर को क्षुद्र तारा बोली कही। कवि एक कथार विस्मय प्रकाश करी नाहांती। तांको मतरे भास्कर को क्षुद्र तारा बोली कहीदेले से क्षुद्र हो जाए नहीं। साधारण चक्षुरे तारा देपरी देखागले मध्य भास्कर तेज आलोक किसी परिवर्तन आसी न थाए। से भाया ग नंबर प्रश्न देती तारा मानक राज्य रे आम सूर्य कहीं देखा जाती नहीं। सूर्य एक ज्वलंत अग्निपिंड यार आलोक और तेज सौरमंडल में अवस्थित ग्रह उपग्रह आदि को अनुभूत हुए। मात्र तारका माने निज मंडल में थी निज चतुर्पार्श्व परिक्रम करुवा ग्रहादि मान को आलोक प्रदान करिथांती। जोठारे कि सूर्य को आलोक तारा परि परिदृष्ट होता है। दिवस मध्य से तारका माने तेज आलोक प्रभाव में आम सूर्य सेमानकर राज्य में परिदृष्ट हो न थांती। घ नंबर प्रश्न देती केउं कथारे महत जन माने विव्रत हो न थांती। महत जन मैंने वास्तवता को उपलब्धि करते। तेणु साधारण लोकों मतामत टिप्पणी उपर कौन प्रतिक्रिया प्रकाश करते नहीं। से जानी था जे साधारण लोकों आखि को जहाँ जेपरी परिदृष्ट हुए से संपर्क में अनुरूप मत प्रदान करते। 1 नंबर प्रश्न देती
ତାରାମାନଙ୍କ ରବିପଣ କେବଳ ସେହିମାନଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ସୀମିତ ବୋଲି କାହିଁକି କୁହାଯାଇଛି? ସୂର୍ଯ୍ୟ ଏକ ଉଜ୍ଜ୍ୱଳ ତେଜମୟୀ ଆଲୋକପିଣ୍ଡ। ଏହାର ତେଜ ଓ ଆଲୋକ କେବଳ ସୂର୍ଯ୍ୟକୁ ପରିକ୍ରମା କରୁଥିବା ଗ୍ରହ ଉପଗ୍ରହ ଆଦିରେ ପରିଦୃଷ୍ଟ ହୁଏ। କିନ୍ତୁ ତାରାମାନେ ସୂର୍ଯ୍ୟ ସମ ପ୍ରଚଣ୍ଡ ତେଜଦୀପ୍ତ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ପୃଥିବୀଠାରୁ ବହୁ ଦୂରରେ ଅବସ୍ଥାନ କରୁଥିବାରୁ ପୃଥିବୀବାସୀ ସେମାନଙ୍କ ରବିପଣ ଅନୁଭବ କରିପାରନ୍ତି ନାହିଁ। ଅନ୍ୟ ଅର୍ଥରେ ଆମ ଦେଶର ବିଦ୍ୱାନ ଜ୍ଞାନୀମାନେ ଅନ୍ୟ ଦେଶର ନିଜର ଜ୍ଞାନ ଗରିମା ପରିପ୍ରକାଶ କରିବାର ସୁଯୋଗ ନ ପାଇଥିବାରୁ ସେମାନେ ସେଠାରେ ପରିଚିତ ହୋଇପାରିନଥାନ୍ତି। ମାତ୍ର ନିଜ ଦେଶରେ ସେମାନଙ୍କର ବିଜ୍ଞତା ସେମାନଙ୍କ ମର୍ଯ୍ୟାଦା ପ୍ରଦାନ କରିଥାଏ। ଏଠି 3 ନମ୍ବରରେ ଦେଇଛି ପ୍ରସଙ୍ଗ ସହ ସରଳତା ଲେଖିବା ପାଇଁ। ଯାହାକୁ ଯେମନ୍ତ ଦିଶେ ତେମନ୍ତ ସେ ଭାସେ। ସଂଶିତ ପଦ୍ୟାଂଶଟି ସ୍ୱଭାବ କବି ଗଙ୍ଗାଧର ମେହେରଙ୍କ ରଚିତ ତାରାସୂର୍ଯ୍ୟ କବିତାରୁ ଆନିତ। ଏଠାରେ କବି ଏକ ସାଧାରଣ ସତ୍ୟର ଅବତାରଣା କରିଛନ୍ତି। ସାଧାରଣ ଲୋକମାନେ କୌଣସି ବସ୍ତୁକୁ ଯେପରି ଭାବେ ଦେଖିଥାନ୍ତି ସେ ସେହି ଭାବେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଥାନ୍ତି। ଚାରି ଅନ୍ଧ ସାଙ୍ଗ ହାତୀର ବର୍ଣ୍ଣନା କଲା ପରି ଖାଲି ଆଖିରୁ ଯାହା କିଛି ଏପରି ଦୃଶ୍ୟମାନ ହୁଏ ତାହା ଜନସାଧାରଣଙ୍କ ସେପରି ଭାବେ ବର୍ଣ୍ଣିତ ହୋଇଥାଏ। ମାତ୍ର ମହତ୍ ଲୋକମାନେ ସେହି ମନ୍ତବ୍ୟ ସମ୍ପର୍କରେ କୌଣସି ପ୍ରତିକ୍ରିୟା ପ୍ରକାଶ କରି ନଥାନ୍ତି, କାରଣ ସେମାନେ ବାସ୍ତବତା ଉପଲବ୍ଧି କରିପାରନ୍ତି। ସେମାନଙ୍କ ସାଧାରଣ ଚକ୍ଷୁରେ ଯାହା ଯେପରି ଦେଖାଯାଏ ତାହାର କାରଣ ଅନୁଧ୍ୟାନ କରନ୍ତି ଓ ବାସ୍ତବତାକୁ ବୁଝି ମତ ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି। ତାରାସୂର୍ଯ୍ୟମାନେ ସୂର୍ଯ୍ୟ ସମ ପ୍ରଚଣ୍ଡ ତେଜଦୀପ ଆଲୋକପିଣ୍ଡ ବୋଲି କବି ଉପଲବ୍ଧି କରିଛନ୍ତି। ଦିବସରେ ତାରାଗଣ ପରିଦୃଷ୍ଟ ନ ହେବାର କାରଣ ସେ ମଧ୍ୟ ଜାଣିଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ପରି ମତ ପ୍ରକାଶ ନ କରି ପ୍ରକୃତ କାରଣ ଅନୁଧ୍ୟାନ କରି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବୋଲି କବି ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଖ ନମ୍ବର ଦେଇଛି ଯେ ଯାହାର ହିତ କରେ ନ ନେଲେ ତା ନାମ ଆମ୍ବ ଦେଶେ କହୁଁ ତାକୁ ନିମ କରାମ। ତ ଏଠି ଦେଇଛି ପଦ୍ୟାଂଶଟି ସ୍ୱଭାବ କବି ଗଙ୍ଗାଧର ମେହେରଙ୍କ ରଚିତ ତାରାସୂର୍ଯ୍ୟ କବିତାରୁ ଆନିତ। ଏଠାରେ କବି ଆମ୍ବ ଦେଶବାସୀଙ୍କ ଅନ୍ୟ ଏକ ମହାନତା ବିଷୟରେ ଆଲୋକପାତ କରିଛନ୍ତି। ତ ସେହି ବିଷୟରେ ଆମେ ଦେଖିବା। ଉପକାରୀର ଉପକାର ସ୍ୱୀକାର କରିବା ମହତ୍ ବ୍ୟକ୍ତିର ଲକ୍ଷଣ। ଭାରତୀୟମାନେ ଏହା ଉପଲବ୍ଧ କରି ନିଜ ମହାନତାର ପରିଚୟ ଯୁଗେ ଯୁଗେ ପ୍ରଦାନ କରି ଆସିଛନ୍ତି। ତାରକାଗଣ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ପରି ତେଜଦୀପ୍ତ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ସୁଦୂର ମହାକାଶରେ ଅବସ୍ଥାପିତ ହୋଇଥିବାରୁ ଆମକୁ କ୍ଷୁଦ୍ର ପରିଦୃଷ୍ଟ ହୋଇଥାନ୍ତି। ମାତ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ନୀତି ପ୍ରତି ଆମକୁ ଆଲୋକ ଉତ୍ତାପ ଯୋଗାଇ ସକଳ ଶକ୍ତିର ଆଧାର ଭାବେ ଗୃହୀତ ହୋଇଥାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟର କାମନା କରିଥାଉ। ତାଙ୍କ ମହାନ ଉପକାର ପାଇଁ ଆମେ ତାକୁ ପ୍ରଣିପାତ କରିଥାଉ। ତାରାଗଣ ସୂର୍ଯ୍ୟ ସମ ଜ୍ୱଳନ୍ତ ଆଲୋକପିଣ୍ଡ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଆମର କୌଣସି ଉପକାରରେ ଆସୁନଥିବାରୁ ସୂର୍ଯ୍ୟ ପରି ସେମାନେ ଉପଯୁକ୍ତ ସମ୍ମାନ ଲାଭ କରନ୍ତି ନାହିଁ। ତେଣୁ ଆମ ଦେଶବାସୀ ଉପକାରୀ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ମହାନତାର ଶତମୁଖ ହୋଇଛନ୍ତି। ନଚେତ୍ କୃତଘ୍ନ ଓ ନିମକରାମ ଭାବେ ସେମାନଙ୍କୁ ଯେ ଅପନିନ୍ଦିତ ହୋଇବାକୁ ପଡ଼ିବ ବୋଲି ସେମାନେ ଉପଲବ୍ଧି କରିଛନ୍ତି। ଏବେ ଦେଇଛି 4 ନମ୍ବର ଦିଆଯାଇଥିବା ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକର 2ଟି ଲେଖାଏଁ ପ୍ରତିଶବ୍ଦ ଲେଖିବାକୁ ଦେଇଛି। ତ ଦେଇଛି ରଜନୀର ରାତ୍ରି ବିଭାବରୀ, ଗଗନ ହେଉଛି ଆକାଶ ଅମ୍ବର, ତାରା ହେଉଛି ନକ୍ଷତ୍ର ଚନ୍ଦ୍ରଜାୟା, ଭାସ୍କର ହେଉଛି ସୂର୍ଯ୍ୟ ଆଉ ରବି, ତମ ହେଉଛି ଅନ୍ଧକାର ଆଉ ଅନ୍ଧାର। ବିପରୀତ ଶବ୍ଦ 5 ନମ୍ବର ଦେଇଛି ଲାଭର କ୍ଷତି, ଉଦୟର ଅସ୍ତ, ପ୍ରଚୁରର ଅପ୍ରଚୁର ବା ସ୍ୱଳ୍ପ, କ୍ଷୁଦ୍ରର ବୃହତ୍, କ୍ଷୟର ବୃଦ୍ଧି, ହିତର ଅହିତ, ମହତର ଅମହତ, ଆଲୋକର ଅନ୍ଧକାର। 6 ନମ୍ବର ସେଭଳିଆ ଦେଇଛି ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକର ପୁରୁଷ ଭେଦରେ ସଜାଇ ଲେଖ। ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ହେଉଛି ଆମ୍ଭ, ଦ୍ୱିତୀୟ ପୁରୁଷ ହେଉଛି ତୁମ୍ଭ ତୁମ୍ଭେ, ତୃତୀୟ ପୁରୁଷ ହେଉଛି ସେ ତାରା ଆଉ ରବି। ସେଭଳିଆ ଭାବରେ 7ଟି ନମ୍ବର ଦେଇଛି 100ରୁ 150 ଶବ୍ଦ ଭିତରେ ଉତ୍ତର ଲେଖିବା ପାଇଁ। ମୁଁ ଏଠି ଦେଖାଇ ଦେଇଛି, ଆପଣମାନେ ତାକୁ ଲେଖିନେବେ।